सेवालाल भगवान की जय। जगदंबा माता की जय। संत रामराव महाराज की जय। भगवान मुंगसाजी राम की जय। हाक मारू भरोसेरी मावे। अरे। अरे, बोले भजन रे। करू रे भजन ऐसा। असो जगद्गुरु सेवालाल महाराज। हा वा। ई जे पंगत छ, हा। ई भीमदेव बाबा, एर कृपाती, हा वा। एर आशीर्वादेती, हा। दरवर्षी प्रमाण ए धामणी गामे माई आपणे खायेन मळच। एक महाकाला किदे। हा वा। एर बदल हमारो गामेवाळ, हमार जे वडगामेवाळ, हमार दापुरेवाळ, जतराई गामेवाळ महाराज मंडळी छ। हा, हा। ए तमार आभारी छ। वा, वा। कथाले भजनेन खरोखर लगे सुरुवात करू छु। हा। सुरुवात करू छु गणेती, गणेती, भजने वाळा जो मारे। सुरुवात करू छु गणेती, गणेती, भजने वाळा जो मारे। तू दुःख करता, तू दुःख हरता। जगमेरो तू कार्यकर्ता। जरा भजन बोलो रे ध्यानेती, ध्यानेती। करू छु गणेती, गणेती। सुरुवात करू छु गणेती, गणेती। भजन बोलो रे ध्यानेती, ध्यानेती। भजन बोलो मरे। काई जमच काई गोंगू? जमेनी। काई जमेनी बाबू? हा। ई व्यासपीठ सेवालाल महाराजेर छ। हा। संत रामराव महाराजेर छ। अच्छा। कताई वर मनती आये, वर गमेतू आये। हा। सुरुवात करू छु गणेती, गणेती, भजने माझो मनेती। हा। वन जर आता गमे तो खरोखर आय। तू सुख करता, तू दुःख करता, सेज कामेरो कार्य करता, वा, से कार्य सिद्धि ले जाओ गणपती। हा। तू सुख करता, तू दुःख हरता। सेज कामेरो तू कार्य करता। बोल। ए हाक मारू छु यादेती, यादेती, भजने वालो मरे। सुरुवात करू छु गणेती, गणेती, भजने वालो मरे। ओ, ई जे छंद लगागो। हा। असो जगद्गुरु सेवालाल महाराज। वा, वा। गोरमाटीन कळे सारू ज्ञान सेवालाल भाटा पर बोलो भजन। हा। ई जे छंद लागो छ, वा, वा। जे नाद लागो छ, आ जंगलेम रेवाळ गोरमाटी, हा। व्यासपीठे बोलेर संधी मळी। वा, वा। ओ वसंतराव नायकेर कृपा, सेवालाल महाराजेर कृपा, अच्छा। ओ याडी जगदंबार कृपा, हा, वा। अन आपण जन्मेन आपण याडी बापेर कृपा। हा। करता ये व्यासपीठे बोले आज संधी मळी माय बाप हो। वा, वा। करता असो जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। आपणे एक छंद लगागो। हा, वा। कोनी? हा। करता यो भगवान प्रार्थना करू छु। हा। मालम छेनी रे वाया चलगो कना। मालम छेनी रे बापू चलगो कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू जुडे रे ना, तारे सारू जुडे रे ना, तारे सारू जुडे रे ना। हे मालम छेनी रे वाया चलगो कना। मालम छेनी रे वाया चलगो कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू जुडे रे ना, रे सेवा भाया। तारे सारू जुडे रे ना, रे सेवा भाया। तारे सारू जुडे रे ना। सका भिकान सोबते मलेना, चलो जारो तू ढोरे चरायेना। सका भिकान सोबते मलेना, चलो जारो तू ढोरा चरायेना। मालम छेनी रे बाप चलगो कना, मालम छेनी रे बाळा, चलगो कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू। तारे सारू, तारे सारू। 14 पीढीरो वचन देन, आऊ केगो रे दवाळी रे दन। 14 पीढीरो वचन देन, आऊ केगो रे दवाळी रे दन। हा, हा, हो। ढोलकी साहेब मेळत छे मामा। वा, वा। पण इलाज छेनी। छेनी, छेनी। अब करा काय अब? आता एकी ढोलकी कोनी आई। मामा, ताराशी मामा दापुरा। हा। जिनकरी जर फोन लगा, हॅलो, भजने चालू तुम्ही, हा, भले गंजी पतार मी, पण हमेन 400 लागे। आता होतं 100, 300 काही घरती भरू काही। ढोलकीवाळे फोन लगा, 1000 चा बेटा, मग 1000 कतेन देतो ना। भर देऊ एखादा। मतच रे तू। हा। ये मोठपण जमेनी। जमेनी। ये डगावाळे मोठपण हमासरीक तो थाप कोई ठप ठप बेटा। ता डगाई घर तू थापाई घर। काही झांजेवाळे मोठपण हमासरीक झांज छनछनता, छनछनी घर तूही घर। वा, वा। काही महाराज लोक हमासरीक आवाज बेटा, आवाजही घर तूही घर। तूही घर। मोठपण जमनी कोनी, हे तो सेवालाल महाराज भजन छे। हा। पण इलाज छेनी। हा। मला एक परी विलक्षण वोट एवढी एवढी पडजा, पण महाराज जिलकरी वोट पडे, पडे, बेंग जमेच नी। जमेनी, जमेनी। एक परी लग्नी चल जाय, आजोनी रे भजने एक परी बारच चल जाय, पण हा, वा। आत बेंग मेळच बेसेन। वा, वा, वा। असो जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। हमारो कनेत्री प्रेमदेव, हमारो प्रहलाद मामा कारभारी राहणार धामनी, ए मामा सामुदे, हमार कारभारी मामा सामुदे 21 रुपया दिनो, एर बदल हमारो मंडळ आभारी छ। असो जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। ए समाजेम खरोखर एक नाद लगागो, वा, वा। एक छंद लगागो, हा। कतानी व्यासपीठे बोलेरा संधी मळी मामा। हा। अरे याडी बापेर सेवा कीदो, गौधनेर सेवा कीदो, 3755 गावडी चराव कदा आपणेन ढेर मालम छेनी। हा। पण पोथी पुराणेम लखन छ। छ, छ। कथा भजन कछ। हा। याडीन देव मान रे, बापेन देव मान, मातान देव मान रे, पितान देव मान। नानक्याती मोठो कीदे दूध परान रे, कावे गो बेमान। नानक्याती मोठो कीदे दूध परान रे, कावे गो बेमान। याडीन देव मान रे, बापेन देव मान, मातान देव मान रे, पितान देव मान। नानक्याती मोठो कीदे दूध परान रे, कावे गो बेमान। नानक्याती मोठो कीदे दूध परान रे, कावे गो बेमान। याडीन देव मान रे, बापेन देव मान। वा, वा। बापेन देव मान रे, याडीन देव मान। हा। नानक्याती मोठो कीदे दूध परान रे, कावे गो बेमान। कोनी? हा। लगेच गोंगू पैपान वेगो। हा। 9 महिना 9 दन वलावलो। हो, हो। हमारो भिया, हा, गजानन बाबूसिंग पवार, हमार भिया, कनेती प्रेम देवाळो। ए मुंगसाजी महाराज भजन 85 बोली भिया, वर्षामध्ये 101 रुपया दिनो, एर बदल मंडळ आभारी छ। वा, वा। हमारो राजू भाऊ राठोड, एक मुंगसाजी महाराज अटूट भक्त छ, वो वर्षामध्ये सुद्धा 51 रुपया दिनो, मंडळ धन्यवाद छ। हा, ये धामणी गामेर नायक विजय भाऊ पवार, ये नायके सामुदे 51 रुपया दिने, एर बदल मंडळ आभारी छ। नंबर कुणसोई लागो? हा, हमारो अमोल भाऊ चव्हाण, ये सामुदे सुद्धा 101 रुपया दिने, एर बदल हमारो मंडळ आभारी छ। कोनी भिया? वावर पिकेर रो, वावर पिकेर रो तो कुशी वावरा पिकच। केनी वाळ करलो कल बे तो मग हतुरो लो कुछ मन काही बात रात मन 50 पेट्रोल लागेल चार जण। पण योग मोसम छो, कने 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 झडी जावे ना, ध्यान मग उंदाळेम झडी होत मग। हा, वा। ये तिथून पाणी के मेले लोक लार रे गे, वो लार रे जा। जे आंगे पराठी आंगर, आंगे सोयाबीन आंगर। वा, वा। याडीन देव मान रे, बापेन देव मान, बापेन देव मान रे, पितान देव मान। नानक्याती मोठो कीदे दूध परान रे, नानक्याती मोठो कीदे दूध परान रे। 9 महिना 9 दन पेटे मा वगाई। नव नारी रो दूध पराई। 9 महिना 9 दन पेटे मा वगाई। नव नारी रो दूध पराई। याडीन देव मान रे, बापेन देव मान, देव मान रे, पितान पाणी पीरो बाई, बुंदीर फरक छ। हमार गामेन भिया। भिया। हमार सामू, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, लोक जको भेदभाव करे बुंदीवाळेन। मोठे मोठे सावकार आहे, ल। ल, ल, ल। अबे वो शुगर छेनी बे, तरी ल, ल। मासिक टक्क देखा जोर सामू। पण आता हानू छेनी, मन एक एक दी खपकाय। वा, वा। असोच पट्ट्या मै खायेवाळ वस्ताद छू। हा। देवाळे खायेवाळे खरा हा। हा। कोनी? हा। नाहीतर काही फायदो छेनी। छेनी। आज याडी बापेर सेवा करो बाबू। हा। आज पुष्पा राज निकळो जाब, काई केर वात छेनी। क, क। पुष्पा 2 निकळो जाब। हा। झुकेगा नहीं साला। पूरो करनाके ये बाटी डाला। खाली करनाके। हा। ये डाला, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। हा। खाली करनाके पोळी डाला आणि घरी गेला झोपाला। वा, वा। सबन घर चल गयो डाला। हा। ये पुष्पा राज आई नी हो, ये टाइमेन ऑर्केस्ट्रा कलापत जरी पुष्पा राज शिल्या पेत रेवाळ येऊन। हा, वा। ये तो लाशे गाणं पूरो काम है। वा, वा। कोनी? हा। कता याडी बापेर सेवा करो। हा। 15 मिनिटे चानस वेडे वाकडे काई न काई आडे ताडे शब्द वेजाय। हा। पण काई चुकरी पुतळा छ। 15 मिनिटं घाई गडबडी उरकाणू लागत छ। हा। जर जास्त टाइम रो तो मनक्या जरा गडबड करत छ। वा, वा। कोनी? हा। वो सारू खरोखर याडी बापेर सेवा करो। जगद्गुरु सेवालाल महाराज याडी बापेर सेवा कीधो। हा। तो आज वर जगेम नाम कीधो। वा, वा। गौधनेर सेवा कीधो। आज जगेर नाम हेगो माय बाप हो। हा, वा। कताई खरोखर एक भजनेम 15-20 मिनिटं जे काही व्हेजे, हा। कताई भजन कच। हा। मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। चोरी मारो रे, हुंडार जागेती, कमाई करच घर भरच लागेती। चोरी मारो रे, हुंडार जागेती, कमाई करच घर भरच लागेती। काई गुनो किदी रे, बेटी तारो रे, तोरी नगर रे, मत मारो। ए मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। का मारी याडी मन गरबेम, सारे घर काम करू म रात दन। का मारी याडी मन गरबेम, सारे घर काम करू म रात दन। काई गुनो किदी रे, बेटी तारो रे, तोरी नगर रे, मत मारो। हे मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। हमारो संत श्री भीमदेव महाराज धामनी एने सामुती जे मंडळ छ ओनेरो, ओने सामुती 101 रुपया दिने, एरबद हमारो मंडळ आभारी छ। खरोखर एक छोरी गर्भपात मत करो। जास्तीत जास्त पहिले वेती ती, पण अब छोरी गर्भपात आचे लोक सुशिक्षित म्हणजे शाळा शिकेवाळ लोक वेगे, आचे लोक वेगे माय बाप हो। एक छोरी साई घरे शोभा छेनी। मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। ए मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। म कूचू एखादी छोरी गर्भपात जर करनाके वे। हा बा। म कूचू येनई छोरा, येनई छोरा, येनई छोरा, येनई छोरा, सेन छोरा, छोरा वेजाय। वेजाय। वेगे सेवालाल मारे कृपाती। हा बा। पण मासी छोरी कमी पडे, येने न जंगलेती झाडेती हिंडू लागे मको मोका छेडो। घरे कोनी बालबच्चा दीदी एकरे वाळे तो कठीण छ, बगैर वाळे तो मुश्किल छ। हा। आमा सामू कैक छ मासी जमरो कोनी। जमरो कोनी। जम जम यक्कर चलगो चाल पण जोकर असे कैक छ ना। हा। संपत्तीपेक्षा संतती जे रावल्यात आज छ नी, वा। वर 2 एकर जागे पर ध्यान प्रकार जो। हा। बाबू थांब रे, तू कशे पाडो देखे? करतानी हिशोबशीर रो, हिशोबशीर रो करतानी भगवाने प्रार्थना करे जसो जगद्गुरु सेवालाल महाराज। मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। मत मारो, मत मारो, मत मारो रे, तोरी नगर रे, मत मारो। का मारो छो गर्भेम छोरीन? हा। करतानी छोरी खरोखर 12 महिना मा एक सण। वा, वा। वाट देखी रे रक्षाबंधन। हा। आज कोई कोई माने तयार छेनी माय बापू। छेनी, छेनी। कोनी? हा। आज बाल बच्चार वो काळे माई 22-23 वर्ष वाया करते ते। हा। अबई वाया करे, वाया करे बदल हरकत छेनी। छेनी, छेनी। अन बाबू तम वाया करे सारू छो। हा। जरा दम पकड़ो, जरा मुठीम दम पकड़ काढो। हा। काई कंपनीम जा, काई पोलीस भरती मारो, काई मिलिटरी, याडी बाप तमेन कतरा पोस। हा। तमेनी पोसन, तमार घरेनी बाईन पोस काई। वा, वा। सारी गामे माई वेगी रे वाया रे घाई, बेटा कर्म करे घाई, बारी वेलाच वाया माई, बारी वेलाच वाया माई, हात पग बळसे नाही, पच बेटा शेकेवा तोन कोई छेई। मन, मन, मन हो। याडी बापेर, अब गाडी लागी ती तो अब लाईट चालू हेगो। याडी बापेर वात कोनी मानो, जना धुंडी वडारतो तो चुनो। वा, अब वा। घर लागो सुनो, सुनो। अब कस बा मन बचा रे। बेटा ढेकरेम सलाईन खसोडे तरी बचेस नी अब तू। वा, वा, वा। अब बचेची काई तू? हा, जना के मत रे, मान रे, मान रे, पण मानेन तयार छेनी। छेनी। ई लाईट ढेर लागलो पण मन केते 10 मिनिट शिल्लक दाचा कर। मग लक्ष्मण रेषा कर, मग हेजीच कोनी करो। हा। मग केते बेटा पहिलो लकी तो तोन 10 शिल्लक दाचा, रीस मत करजो। तम बाकी रीस मत करजो। मग केते 10 कर, मग पहिलो लकाईचू। हा। तारी छोरी गर्भपात मत करो। हा। मत मारो, मत मारो, मत मारो रे। छोरी ना करो बेटा, मत मारो। मत मारो, मत मारो, मत मारो रे। छोरी ना करो बेटा, मत मारो। ओ, एक मराठी गाणं जे कहावत छ। घेणं देणं नाही, पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला। ओ मामीर मामा तमे साल भर मागे होत। जना तमे भक्कम छ पण आप करची काई, काम हेगो, हेगो। हेगो, हेगो। हेगो रे बाबू, भीमा नायक। मुंगसाजी महाराज हेगो, रीस मत आय तो। दामण गामे माई भारी मजा आई। अन याडी बाप